पर इसा लाग नहीं रहा। और क्यूकर लागेगा? के तो मेरा भी वे टिक्की बिंदी सी कर दो, के लुगड़ी लागड़ी चुन्नी चान्नी दे दो। अच्छा, पूरा सांग काटेगा? हाँ। ले ले, एक चुन्नी ले ले इनकी। ले भाई, बजा के दुकान चल। शाबाश। हाँ तो खांडेराव परी। कहिए मुसाफिर। मुझे तेरे से शादी करनी है। क्या? आपके साथ विवाह करना है। ले बोल, आए तने 5 मिनट नहीं हुई, आता ही ले ले नोसी तू। मैं तने जानती नहीं, पिछाणती नहीं, मैं नहीं करती ब्याह ब्यू। तो जान ले और पहचान ले। जनवा। इस नगरी का नाम बता। इस नगरी का तामोल। तामोल के राजा का नाम बता। श्याम धाम। श्याम धाम की लड़की का नाम बता। रतन कौर। रतन कौर के बटेऊ का नाम बता। उसका भी काल परसों ब्याह होया है, कोई वीर विक्रमाजीत नाम का है। मैं वही वीर विक्रमाजीत हूँ। अच्छा, तू वीर विक्रमाजीत है जिसका रतन कौर गैल ब्याह हो गया? हाँ। फिर तेरा तो ब्याह हो गया, मेरे धोरै बैंगन लेण आया है तू। खांडेराव परी। हाँ। मेरा दिल तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया? हाँ। बहुत अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। मेरी जिद है। अच्छा। कि मैं तेरे से शादी करूं। अच्छा, मैं ना करूं तो? ना करेगी तो तेरा जन बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जन बच्चा कोल्हू में पिलवा देगा? हाँ। जन बच्चो तो किमे आयो ना सा काका, के पिलवा गो। अरे तेरी माँ बापू भाई बेबे सब नै मरवा देगा? सब नै मरवा दूंगा। महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। मैं मूर्ख कोन्या। और ज्ञानी सै? ज्ञानी सूं। परीक्षा लूंगी। ले ले। सवाल पूछूंगी, अगर ठीक जवाब दे दिए। हाँ। तो आज मेरे यार की शादी है। हाँ। और जै ठीक जवाब नहीं दिए तो वो नहीं है वो, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। हाँ, हाँ। वो हाल हो जाएगा। देखना जी, सवाल जवाब कवि ने तोड़ कर दिया। क्या सवाल है और क्या जवाब है, सुनिए रागनी के माध्यम से। चलिए। ओए पीठ फेर के भाज गए। अरे पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो। अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। ओ पीठ फेर के भाज गए रे, पीठ फेर के भाज गए। आड़े माणस आए जो, बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। के पीठ फेर के भाग गए। यहाँ माणस आए जो। और बोलिए मुसाफिर। मेरे तन में सिड़क हो। क्यूकर होगी? सवालां के जवाब दे। सवाल कर, एक एक सवाल का जवाब मिलेगा। सुन ले फिर। आजा। आजा। अरे कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? अरे कौन पखेरू बिना पंख का, कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे? कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे, मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। कौन जगत में एक है रे, कौन जगत में एक है? अरे कौन जगत में दो? बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में छिड़को। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में छिड़को। ये सवाल जी। एक बार फिर सुनो, के बताया? कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? ठीक है। कौन शाम ने सबके घर आवे, होया सवेरा जावण आली? हाँ। कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? खावण आली। कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे, मैं उसकी गेल्या ब्याह करवा लूं जो पूरे मेरे सवाल बता दे। तो सुन। सुना। सूर्य देवता तपे रोजाना। सूर्य देवता तपे रोजाना। ब्रह्मा ने आदत नहावण आली, रात सांझ ने सब घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। जीव पखेरू बिना पंख का। एक मिनट महाराज, मैंने ये सवाल किया था कि ऐसा कौन सा पक्षी है जिसके पंख नहीं है फिर भी उड़ता है? आत्मा। कैसे? लोग कहते कि बैठा बैठा माणस मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। बिल्कुल। जीव पखेरू बिना पंख का, जीव पखेरू बिना पंख का। नींद सै बिन काल बता दूं, आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता दे ओ भायला, न्यू और बता, कौन जगत में एक सै, कौन जगत में दो? भाई राम जगत में एक है, राम जगत में एक है। अरे चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में छिड़को। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में छिड़को। राम जगत में एक, चांद सूरज दो। बिल्कुल ठीक जवाब। इसका मतलब अब तो शादी को तो तैयार है? महाराज, अभी कित, ये तो मेरे सवाल थे, अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। क्या शर्त है आपकी? कि मेरी गेल्यां ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। 16 शर्त? हाँ। कौन कौन सी? गिणवाऊं? हाँ। कदे तेरा खाणा नहीं बणाऊं। सुणियो जी शर्त। के? कदे तेरा खाणा नहीं बणाऊं। कोई बात कोनी। कदे मंजूर है। कदे तेरे पैर नहीं बिच्छूं। कोई बात ना, या भी मंजूर है। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। अपने आप बिछा लूंगा। और तो सारी इसी शर्त, मेन शर्त सुण तू। के? दिन में रहूंगी, रात ने कोन रहूं। ओए! दिन में रहेगी, रात को नहीं रहे? ना। रात को कहाँ जाएगी? किते जाओ। गलत बात। भले घर की औरत रात को बाहर नहीं निकलती। लेक्चर मत दे, न्यू बता, हाँ या ना। ठीक है, मंजूर है, लेकिन मैं तेरे साथ चलूंगा। ना, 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 एकली जाऊंगी, तू साथ के करेगा? मैं देखूंगा के करे है तू। ना, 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 तू के टिकट बनाओगा साथ चाल के? एकली जाऊंगी मैं। तो ठीक है खांडेराव परी, मंजूर है। या भी मंजूर? हाँ। तो फिर मेरी एक सबतै लास्ट शर्त रहेगी। के? कदे तू मेरे तै बोल्या, हाँ। तो तू मेरा गुलाम, मैं तेरे तै बोली, मैं तेरी गुलाम। हैं? मैं बोले तो मैं गुलाम, और तू बोले तो तू गुलाम। गुलाम। जुण सा पहला बोलेगा, असल बाप का कोन्या। तेरे तै बड़े पाडी तै ब्याह ना कर ल्यूं मैं। पाडी भी छोरी दूध देगी, मैं वा भी ना दूं, वैसी कर ले। खांडेराव परी, तो तू ज्यादती कर रही है। कुछ ही मान ले, मैं ये मेरी शर्त, अगर तू मानता हो तो ठीक है, और नहीं कोई बात नहीं। जा तू भी के याद करे, पक्का पीर सूं। है। मंजूर है। या भी मंजूर? हाँ। तो फिर मौसा ब्याह करके के करागो तू? मौसी न्यू जी से लूंगा तन्ने देख देख। अच्छा, तो थोड़े से सवाल हो रहे हैं मेरे। कर ले, आजा। सुन ले। हाँ। अरे किसने मांग्या? बहुत जोर की कूद है तो। और? एक काम करिए। हाँ। बोलने तै तो कोन्या। कोन्या। मेरे घर में न्यू कूदते रहिए, मेरा जी लागे रहेगा। न्यू भी दिन में कूदूंगी, रात ने भायला एकला कूदिए। किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप। कौण चाहवे, कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। अरे कौण करते दान जगत में, क्यांके भरे रहे भंडार। कौण ओटे कष्ट जगत में, हाँ। किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो ज्या जै, राजी हो जबो करतार। तेरा म्हारा ब्याह हो ज्या जै, राजी हो जावो करतार। ओए कौण जगत में जागता रे, कौण जगत में जागता। अरे कौण रह्या पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क होई। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क होई। माली मांगे, माली मांगे रोज बरसणा। रे माली मांगे रोज बरसणा। धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक आच्छा भूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। दानी, हाय दानी करते दान सभा में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै, राजी हो ज्या यो संसार। लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै, राजी हो ज्या यो संसार। मेरा लास्ट सवाल। के? कौण जगत में जागता, कौण रह्या पड़ सो? ये सारे जागे हैं, देख ले। ना, ना, इनमें तो सारे जाग रहे हैं, लेकिन कई अंदर तै, भीतर तै सुते पड़े हैं। मतलब गहराई का सवाल है यो, तले तै सोच। तले तै? हाँ। के पूछा? कौण जगत में जागता, कौण रह्या पड़ सो? आज पाप जगत में जागता रे, पाप जगत में जागता, और धर्म रह्या पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क होई। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क होई। ओ पीठ शेर के भाज गए, पीठ से आए चोर। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क होई। बोलिए।